प्रार्थनां ॐ किरीटहारकेयूरकुण्डलादिविभूषितां ॐ फलास्त्रसंयुतां पद्मासननिषीदिषीं ॐ भगवते तुलसीदेव्यै नमः। ॐ श्रीदानोद्धाय नमः। ॐ विष्णुवल्लभाय नमः। आसनं नमः। ॐ सुमतिमाय नमः। चलो, छिट्टे पानी है। ॐ तुलसीदेव्यै नमः। ॐ दामोदराय नमः। पादुकां समर्पयामि। ॐ सर्वगुणमयाय नमः। अर्घ, थोड़ा जल पाओ, जल फिर पाइए, अर्घ दे दो। अर्घ जल